ससहा गाँव आई है रे। हाँ। अरे, वो हे ल जानथस का? आर मास्टर के घर जानथस? कौन आर मास्टर? अरे, वो एक पगला पार्टी 2 वाला चैनल बनाथे। हाँ, वो मंदवा का। हाँ? हाँ, मत बोल भाई, मैं ओकर फैन हूँ यार। कदे मेर ले बता तो। वो सोझ जाबे, ओती बाईं हाथ मुड़बे, हाँ। अउ उही मेर पान ठेला ते मेर हवय। अच्छा। हगे उही मेर। अरे यार, कैसे बात करे पड़थे। पहुंच गेन भाई। यही घर हरे धन नो हरे यार। कुकरी मन घलोक नहीं दिखत, कुकरी है कि नहीं? राह, गाड़ी ल देखन दे यार। ये चश्मा घलोक टूट गे साला। चश्मा। 5 के फेर घाटा हो गया यार साला। जा खटखटाथों दरवाजा ला। कौन है? कौन है? अरे, ये आर मास्टर भाई घर ही है रे का? आप हवे का भाई? ओकर फैन हरों भाई बहुत बड़े यार, मिलवा दे भाई। मास्टर भैया, प्रणाम गो। अरे भाई। ते कैसे हालत बना रहे? अरे टेंशन में पीथों भाई मैं, हाँ। मैं बहुत बड़े फैन हूँ भाई आप मन के यार। कहाँ पंखा लग रहा है, ऐसे भी गर्मी आ। अरे फैन हरों पगला वा, एहे ला हूँ भैया मैं, हाँ। तो तोर पत्ती मन कहाँ है यार, ऐसे वाला घूमे वाला? तो थोड़ा ज्यादा हो गया है तोला। ज्यादा, अतके में ज्यादा हो यार, मैं अतका कन ला पी कैसने में है। थोड़ा सा सुन ना। हाँ भैया। ते मोला जानथस? भैया मैं बहुत बड़े फैन हूँ, मैं भी टिकटॉक चलात रहा हूँ। अब तोर पंखा ही नहीं दिखत यार, फैन फैन की। अरे, ये फॉलो कर रहे थे, हाँ, वो कह नहीं रहे तोला फोन करके, भैया मैं आहूँ ऐसे ही। मैं तोला काबर फॉलो करूँ, ते टूरी हरस? सब बात करथे आदमी मन यार। नशा वशा हो गया का यार, यार? अरे भैया, पहले दाढ़ी मेछा ला त आवन दे, तेकर बाद भौजी के बारे में पूछबे ते। और सुन, 100 रुपये रखे हस? हाँ, धरे ना। दे ना भाई, वाह। तो मैं काबर दूं तो भैया? अरे भाई, ते का बोले सच्चे? हाँ। मैं तो फैन हरों कहे। 100 रुपया इसने कुर्बान कर दे सकते हैं, तो इसने बात नहीं। अरे भैया, तब मैं अब्बड़ दूरिया ला हूँ भैया, आप मन से मिले बर। अब आप ही मन 100 रुपये किथो। थोड़ा तीर ले आना रहिस ना भाई, ओतेक दूर ले का, तीर ले आ। बड़ा विचित्र इंसान है भौजी। अरे विचित्र नहीं भाई, इतना सुंदर चित्र देख के पूरा छत्तीसगढ़ हंसता, विचित्र। मैं नशा में भौजी, मैं भौजी बुलात हूँ। मैं कहाँ नशा में यार, ते नशा में, समझ गया? हाँ गए यार, कैसे यार? तोर आँखी कान नहीं दिखत, हमन कैसे करबो, कहाँ है? मैं जात हूँ दादा। पहली फुर्सत। मैं जात हूँ। चल, अरे, गरीब आदमी मन से मैं बातें नहीं कर रहा हूँ, तो बता। अरे सूरज भाई, सूरज भाई, रुक, अरे रुक तो यार, तै कहाँ? अरे यार, मैं मास्टर भाई से मिले ला है यार, कैसे? अरे तै का बेवड़ा बेवड़ा तरीके बात करथस? अरे मास्टर भैया अंदर में है, ये तो साले पिए पापा। ए, कौन है? ये गोलू भाई, अरे। चल। गोलू नहीं जाने से। हाँ। अरे, ये ऐसे आदमी हरे, भैंसी ते तको गोबर मांग के निकल जाथे भैया। नहीं देवत रहते। ए, ऊपरे शकल में दिखत यार। अरे, दोनों जुड़वा रहिस ना। तुड़वा। तोला तोड़ ताड़ ही। शांति से रहिते। चला, आ मत ना। मुड़, मुड़, मुड़। तो बस, मास्टर की बस। साले पूरा नशा उतार दिया। अरे यार, वो मैं कह रहे हूँ यार, वो, अरे, मैं नहीं जानत रहा हूँ। वो बेवड़ा वेवड़ा छोड़ ना, अरे वो खुद भी आदत है मास्टर। अरे यार, का एक जगह काम कर, अलग अलग काम करो, ढंग से नींदो। हाँ। पूरा चाटी मन साले मन खा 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 के रख दी साले ला। ढंग से काम करो, मैं बता रहा हूँ, मोर दिमाग खराब मत करो। साले वो देख लो, शरीर इतना बड़ा, साले काम करत के साले खाए बनाए हो, हैं? पूरा भाजी में लौही लुलू पूरा पूरा के खाते साले गरवा खाते कहा तुम्हें। ए रे, साले मुरई में पूरा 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 के खाते। अरे होन तो दे, थोकन खाए के लिए। ये बैठे यार। अरे बड़े भैया। भाई, भाई, अरे भाई। एकदम बड़े फैन भैया आप मन के। बैठो भाई। ए ला ना मन भिलाई ले। हाँ, त काबर आए हो? भैया, आपसे मिले ला हन भैया। हाँ, त बैठ। टिकटॉक तो बंद हो गए हे। त हमरे वजह से होइस का जी? नहीं भैया, मैं सोचे हूँ भैया मन से मिल लेता हूँ। हाँ, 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 हाँ। आओ, आज हम घूम के ऐसे पीछे। त कुछ लायस? अरे प्यार मोहब्बत लेके आना चाहिए ना मोर बर। मतलब प्यार मोहब्बत दिल निकाल के दूंगा। नहीं, घटिया चीज ला मैं रख के काय करूँ? अरे तो भाई, तो ओतका दूर ले कुछ लाए तो मोर बर? का, नहीं लाहूँ भाई, एकदम तोर लिए एकदम दिल में जगह है भाई मोर, एकदम बहुत बड़े फैन हूँ आप मन। मोर बहुत बड़े घर है भैया, तो तोर दिल में रहिके मैं का करूँ, घटिया सी चीज। एक चीज बतात हूँ भैया, अभी मैं आया हूँ ना, त दर मुहाटी में घुसते ही एक झन आपके, आप ही हरो अइसे कहत रहे भैया, मैं आपके भैया कहिके मोला बताइस हे। रुक, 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 रुक। मतलब वो करिया कुकुर बैठे तेकर संग मोला जोरत। ऐसे कैसे कर सकता मतलब ऐसे कैसे बोल सकत? मेरे करिया कुकुर बैठे थे नहीं टाइम। कुकुर नहीं भैया, अरे आज करिया कुकुर नहीं रहिसे, वो सूरा बैठे रहिसे। मतलब ते खुद के दर्पण मुंह में देख रहे थे। वाह, दर्पण नहीं भैया। हे भगवान। अरे मैं गरीब आदमी मन से बात नहीं करौं, ते अभी चुप रहा, मैं बहुत बड़े फैन आहे, देखत नहीं है। दिखाथे कोन गरीब है, काकर फटे है बच्चा। त अउ का काम बूता चलत भैया आप मन के? भाई के भाई, वो टिकटॉक बंद होए के बाद का चलत है? टिकटॉक बंद हो गया यार, वो कौन से मार जिंदगी चलत रहे बता साहब। ये दे, पूरा मोर देखत है, पूरा प्लाट जो दिखत ना, हाँ। तोर जतका दूर पूरा नजर जाथे। हाँ। ये पूरा प्लाट दूसर के। तो तोर का जाने? तोर नहीं यार, तो खाली पीली होती तो घूमत रहिथों, तेकर नहीं मेरा बैठ के ये मन देखत रहिथों ना, लेबर मन। देखत नहीं रहे रे भैया, ये खुद ही है कोड़े लाथे है। मत बता के ना, सब चीज ला बतात रहिथे। अउ रोज सुबह ना अपन बाइक डर बना कचरा फेंके तको जाथे है। अरे। पर दिन तो पोलखा बेरा तको कचरा है। बड़ा विचित्र आदमी है यार, ते कला है, कलाकारी। हाँ, ये आप मन के हम कलाकारी। देख, ये वो कलाकारी नो है भैया, पूरा भिखारी है वो। ते जाना यार, ते यार। अरे वो का है, जलथे पगला। एकदम बढ़िया भैया। ता ततेक दूर ले आओ भैया, चाय पानी नहीं बनी? चाय पानी, अरे नहीं लगे भाई, ते अतेक जिद मत कर यार, मैं नहीं पिया, मैं चाय पीबे नहीं करूँ, समझ गया? मारथस आधा मार। मैं इतना मारता हूँ भाई, मैं बहुत ज्यादा मारता हूँ, कसम से बहुत मारता हूँ। मतलब वो, मतलब उछल बोकरत ले मार देता हूँ, लेकिन भैया, सबसे अच्छा तुम्हार वो समय दिवाली में एक ठन बोले रहेस ना, हाँ, हाँ। वो एकदम फेमस, पूरा हमर ना पूरा जामुल भर में फेमस हो गया। अच्छा, वो वाला ना, वो पूरा गोलू बोले रहिसे, सेरी खाबो बोकरा वाला, वो हाँ। पूरा खरे मोर नो। सेरी नहीं, एक ठन अउ। अच्छा, वो। पैसा वाला। पैसा वाला? वो टूरी रहा मरीन ड्राइव में। रख ना पगला। हाँ। हाँ। अरे। तो थोकन ओकरे शब्द ल बोल दो का। तोर सच्चा प्यार बर तो तोर पूरा जायदाद ला रख लूं पगली। हाँ। अरे वाह भैया, एकदम दिल खुश कर दे। यही सब के सेती मैं तोर फैन हो गया। समझ गया ना? मोर छाती फाट गई भैया आप मन से मिलके। सिलवाहूँ मैं, टेंशन मत ले, दर्जी हवा। अरे यार, हर बात में कॉमेडी। ईद मजा आथे, ईद मन पसंद मजा आथे ना? एकदम। और नितेश भाई कैसे आना होइस यहाँ? अरे वो गरीब आदमी, वो का प्रमोशन के लिए बार बार आवत रहिथे। अच्छा। मैं कहता हूँ, चल कर देता हूँ, लेकिन वो मोरे एक धज्जी उड़ा के रख देथे रे, मजा नहीं आया, समझ गया? अपने तो अपने बनाना चाहिए। ए, काम फिर बेइज्जती चालू कर दे। एक तो ऐसे भी गटारन कुकुर बरोबर मुंह है, गौ, ये डरा के रहिसे। एक सबसे चीज कहते, आदमी जितना ज्यादा जलथे ना, उतना ज्यादा मतलब बोलथे। वैसे मैं ये तोर असिस्टेंट कथस। एक गूगल असिस्टेंट तो अच्छा खासा रहिथे, वो कम से कम I love you to कहि देथे, ये तो I love you थू वाला हरे। मुँहे वैसने थूके के लायक रे भैया। तोर मुँह उसना हवा त मैं का कर सकत? जा यार, ते काबर दिमाग खराब करत? ए, इतना मार पड़ी ना, पैंट चिरा चिरा, चड्डी चिरा दी। कितना बड़ फैन आहे मोर, देखत हस? तो तबो ले ओखरे तिला जटत हवा, पैसा, पैसा तक कैसे? अउ तोर फैन देखे मैं, तीन चार ठो कुकुर ला धर के, बिस्कुट धर के घुमा दे, ये देख मोर फैन हरे। वही तो ओकर कला है। अब आप मन बहुत लंबा दे दे ना, 150 रुपये दे दे। हाँ, तो मैं कहाँ दूँ भैया, बताओ। सुन मोर बात है, 200 दे दे, 200 एक्स्ट्रा दे दे, मतलब 500 के आसपास दे दे, काहे गोलू थोड़ा सा वो। हाँ, तो तुहर मन के मैं ठेका ले हूँ भैया, मैं अतेक दूर ले आए हूँ गा, मिले बर। ते मोर फैन हरस यार, तो मोर 10 रुपये खर्चा नहीं कर सकत? मैं देबे नहीं करूँ। अरे यार, चल निकल, हट, हट, हट। आत हूँ। हाँ, गरीब, गरीब आदमी। चल रे, काम कर। वैल्यू नहीं इतना बड़ा स्टार के। काम में ध्यान दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन रितेश भाई से मिले बर आए रहे हन, तो कुछ स्टोरी नहीं मिलिस, तो शॉर्ट इसने बना दे हन। तो आप मन मया दुलार बनाए रखू। अब ये चैनल में इसने अब कॉमेडी अब चालू हो जही, और जो कि मोर भाई के हरे, और जेकर नाम है सोमन कश्यप प्रेजेंट्स करके है एकर चैनल भाई के। तो बिल्कुल ये हमन ला सपोर्ट करू संगवारी हो। तो दू शब्द आप मन भी बोल दो। दू शब्द। एक से अरे एकरा यार। से मैं पीटथों भाई मैं। तो संगवारी हो, हमन कोशिश करे हन नितेश भाई के बहुत गंदगी फैला के बाद भी कॉमेडी करे के कोशिश करे। ए, इसने में नहीं गारी गार खाथे का, लेकिन कैसे करबे? तो कोशिश करे हन हमन हंसाए के, और बाकी अचानक से बनाए हन वीडियो ला, तो अगर कॉमेडी नहीं दे पा होबो तो माफ करहू। और आप सब्बो झन ला देवारी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो दिवाली के बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला, आपके परिवार ला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, वीडियो सब जगह शेयर कर दूहू, घंटी दबा दूहू। अब मंदिर जाए के जरूरत नहीं है, वही जगह ले दबा दूहू।